වන් දිනපතා මේ මහාලක්ෂ්මී ස්තෝත්‍රය ශ්‍රවණය කිරීමෙන් ධනය, දියුණුව, වාසනාව තමන්ට යම්කිසි ජීවිතයේ බාධකයක්, කරදරයක් තියෙනවා නම් ඒ දේවල් මගහැර ගැනීමට මහාලක්ෂ්මී මෑණියන්ගේ ආශිර්වාදය ලබා ගත හැකියි. හැබැයි අහන්නම් වහලේ අහලා වැඩක් නැහැ. මේ දේ විතරක් නෙවෙයි. ඔබ පිරිත් ටිකක් ඇහුවත් ඕනම දෙයකදී ඔබගේ උත්සාහය උනන්දුව තියෙන්න ඕනේ තමන්ගේ හිතේ තියෙන කාරණාව හරියන්න ඕන කියලා හිතන එක. ඒ තුලින් ඔබගේ ජීවිතේ සාර්ථක කරගන්න පුළුවන් වෙනවා. ඉතින් මේ වීඩියෝ එක දිනපතා ශ්‍රවණය කරන්න. ඉතින් මේ වීඩියෝ එක නැවත නැවත ශ්‍රවණය කිරීමට මගේ මේ YouTube channel එකේ subscribe button එක ඔබලා එන bell icon එක ක්ලික් කරන්න. ඊට පස්සේ ඔයගොල්ලන්ට මේ දෙයට පහසුයි. එහෙම නැත්නම් මේ ස්තෝත්‍රය කොලේක ලියාගෙන ඔබ දිනපතා ඔබ මේ දේ උච්චාරණය කරන්න. ඉතින් ඒ කැමති විදිහකින් ඔයාලට මේ දේ කරගන්න පුළුවන්. එහෙමනම් බුදු සරණයි. හොඳයි. නමස්තුතේ මහාමායි ශ්‍රීපිදේ සුර පූජිතේ සංකචක්‍ර ගදාහස්තේ මහාලක්ෂ්මී නමස්තුතේ නමස්තේ ගරුඩාරුඩ්‍රේ කෝලාසුර භයංකරී සර්ව පාප හරේ දේවී මහාලක්ෂ්මී නමස්තුතේ सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धि बुद्धि प्रदे देवी मुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंत हरिते देवी आदित्य शक्ति महेश्वरी योग जे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्ति ते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकर भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाई श्रीपदे सुर पूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारुड्रे कोलासुर भयंकरी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धि बुद्धि प्रदे देवी मुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंत हरिते देवी आदित्य शक्ति महेश्वरी योग जे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्ति ते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता
महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंतहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंतहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी
सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यन्तहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यन्तहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यन्तहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योग संबुते
महालक्ष्मी नमस्तुते स्थूलसूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयंकरी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धि प्रदे देवी मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंत हरिते देवी आदित्य शक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते नमस्तुते महामाये श्रीपदे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयंकरी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धि प्रदे देवी मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंत हरिते देवी आदित्य शक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते पद्मासन्तिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते
नमस्तुते महामाये श्रीपिदे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। आदित्यन्तहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भुते महालक्ष्मी नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। पद्मासन्तिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। नमस्तुते महामाये श्रीपिदे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। आदित्यन्तहरिते देवी आदित्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भुते महालक्ष्मी नमस्तुते। स्थूलसूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। पद्मासन्तिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। नमस्तुते महामाये श्रीपिदे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारुद्रे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी
मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते आदित्यंत हरिते देवी आदित्य शक्ति महेश्वरी योगजे योग संबुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महा